अरे केतना रंगदार ओइलो न केतना रंगदार गइलोन। अरे केतना रंगदार ओइलो न केतना रंगदार गइलोन। बेटा यह उन सुनील निषाद इनकर झाट न के उखाड़ पैलोन। अरे मानो तानी की ते शेर हऊ तो शिकार कइलो हमरे काम बा। अरे मानो तानी की ते शेर हऊ तो शिकार कइलो हमरे काम बा। ना सुधरबे तो सुरे बेटा विकास निषाद हमरे नाम बा। मोतिहारी जिला में ये लड़का ब्रांड बा। मोतिहारी जिला वाला जब गाथा दी है रे तो कौनो जिला न तोर साथ दी है रे। मोतिहारी जिला वाला जब गाथा दी है रे तो कौनो बेटा राकेश यादव से रंगदारी करत रे तुर पालरा नहीं के भारी। बेटा राकेश यादव से रंगदारी करत रे तुर पालरा नहीं के भारी। कौन सरवा पैदल बटे रे राकेश यादव के झाट न उखाड़ी। हिरन के रंग